कि भरला से झरेला अरे परेला से बुताला धर्मशाला हो दुनिया धर्मशाला हो दुनिया कि एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया। पडरौना गोपालगंज तमकुहिरा जाए के बाद 50 गो रास्ता हो केहू कहत हो हई मेनकी चल चल तो केहू कहला हई बाईपास से चल चल तो केहू कहला हई साटे काट चल चल केहू कहला हई पनिये पकड़ के चल चल कई गो रास्ता बा लेकिन भगवान के घर से आवे खातिर एक गो रास्ता बा आए देश दुनिया से जाए खातिर एक गो रास्ता बा बाकी नहीं के चाचा यही से कभी के भाव लागल उजहिया माई गुजरली तो हिया धरती पर बहुत लोग जन्म ले होई कि ना ले होई एक के दिन ये धरती पर का होता है लाइन बा बबू कि फड़ला से झरेला फड़ला से झरेला फड़ला से झरेला फड़ला से बुताला धर्मशाला हो दुनिया धर्मशाला हो दुनिया एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया। सुगवा उड़ी जई है रे खोतवा चढ़ जई है रे सुगवा उड़ी जई है रे खोतवा चढ़ जई है ई माया के हमेला सब लोग खेलेला खेला ई माया के हमेला सब लोग खेलेला खेला ई माया के हमेला सब लोग खेलेला खेला फेरू लौटी नहीं है रे सुगवा जब पूरी जई है रे फेरू लौट के आई है रे सुगवा पूरी जई है एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया। हमरा मुखिया जी उपस्थित बानी ग्राम पंचायत राज के मुखिया जी कुशवाहा जी वंदन अभिनंदन करब हम के चल गए तनी विचार करी चाचा जी के चल गए करल जैसे दानी रामल जैसे ज्ञानी करल जैसे दानी रामल जैसे ज्ञानी बाल जैसे सानी दुर्योधन अभिमानी राजू सिंह जी की तरफ से 1000 रुपए का पुरस्कार। कर्ण जैसे दानी रावण जैसे ज्ञानी कर्ण के रहले कर्ण जानत रहे कि हमार मित्र दुष्ट दुशासन दुर्योधन गलती बा ओकरा बावजूदो साथ देले रहे ओकरा सिनेमा पर सोना कवच रहे और धीरा यार कर्ण के सिनेमा पर सोना के कवच रहे केहू तीर बाण से बोध ना कर सकत रहे छल पूर्वक ओकर कवच सोना के मांगल गइल ओकरा बाद ओके वध कर दिया गइल ओकरा जैसे दानी के बा रावण जैसे ज्ञानी के बा बाल जैसे सानी दुर्योधन अभिमानी सारा लोग चल गए यही से भाव बा उनके कहानियों नहीं उनके कहानियों नहीं पहले कहाला धर्मशाला हो दुनिया धर्मशाला हो दुनिया एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला
और के गई राजा धीराज महाराज दशरथ जी राजा धीराज अलख निरंजन रहे सौर्य समरथ जी कौन चले गए राजा धीराज महाराज दशरथ जी जेकर अलख निरंजन रहे सौर्य समरथ जी चाचा जी और हमारे स्वर्गीय सम्राजिया देवी जी के घर परिवार के सभी सदस्य उपस्थित हुए इस मंच पे